निगम के ठेकेदार द्वारा गांव-गांव अउ जगह-जगह म रोड के खोदाई कर एक तरफ केबल बिछाए के काम करे जाथे, त उहें दूसर कति सड़क ल खोद के बड़े-बड़े गड्ढा बना के छोड़ दिए जाथे, जेकर आम लोगन अउ राहगीर मन ल भारी परेशानी के सामना करना पड़थे अउ कई झन तो अब तक दुर्घटना के शिकार घलो हो गए हे। हमन बात करत हन बिलासपुर जिला के सीपत ले महज 4 किलोमीटर दूरिहा गुड़ी कर्रा मार्ग के, जिहां बीएसएनएल केबल बिछाए के नाव म पूरा सड़क ल खोद के रोड के धज्जी उड़ा दिए गए हे। उहें बेतरतीब ढंग से खोद के मलबा ल रोड के ऊपर रख दिए गए हे, जेन ह राहगीर मन बर मुसीबत बन गए हे। रोड ल खोद के माटी के ढेर ल रोड म ही छोड़ दिए गए हे, जेकर ले अवइया जवइया लोगन ल भारी परेशानी के सामना करना पड़थे अउ रोड म जाम के स्थिति घलो आ गए हे। बता दन के प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत कुछ बछर पहिली ही बने हुए ये सड़क, जेकर ले लोगन ल आए जाए बर बहुत दिन अउ भारी समस्या काटे के बाद सड़क निर्माण होए ले सुविधा मिले रहिस। उहें दूसर कति बीएसएनएल के ठेकेदार के द्वारा रोड ल खोद के ओकर दुर्दशा बना दिए रहे अउ जगह ह लोगन बर अब मुसीबत के सबब बन गए हे। पाछू दिन घलो अइसनहे खोदाई म कई लोगन गड्ढा म गिर के घायल घलो हो गए रहिन। जनता के परेशानी ल देखत हुए ग्राम कर्रा के जनपद सदस्य प्रतिनिधि अभिलेश यादव ह आके सीपत थाना म तत्काल एफआईआर दर्ज कराइस। परेशानी ये हे भाई कि एमन जब से काम करत हे बीएसएनएल वाला मन, पूरा बस्ती ला भी खोदिन, वो समय बोलेन कि मिट्टी हटा दिया करा, रोड में मत करा। गुड़ी से कर्रा पहुँच मार्ग। एमा हमेशा आना जाना रथे, टू व्हीलर, फोर व्हीलर के, एमन मनमानी ढंग से काम करथे। और कई बार एकर बड़े सुपरवाइजर मन से निवेदन करेन कि भाई रोड ला जाम मत करे करो। आधा आधा, एक एक घंटा से, 1 घंटा से खुद मैं फंसे हूँ अभी यहाँ ये गुड़ी रास्ता के पास। और एमन मनमानी ढंग से काम करथे, बोलथे शासन से हमर परमिशन हे, बोलथे खुद।